अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। यही तबान समाज बाबा पर नजर पड़ नैया। ए समाज बाबा हेलो बोला महात्मा। हेलो ए समाज बाबा, समाज बाबा ई कोन गाम हेलो। छै? हेलो हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। ई पपीपुर लागई छे बाबू, पपीपुर नगरी लागई है। अच्छा ये बात कहू समाज बाबा कि पोपी नगरी में यह भीड़ भाड़ हम देख रहली, कौन चीज की भा रहल या? हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। एहो बाबू ज्योति धर्म के पनियार रहे महात्मा बाबा। अच्छा। भगवान के भक्ति में चुकी गई। अच्छा। दुर्बल गति बना के बाबू ज्योति के आ बार व्रत बन कनली लिख दिल गई। आह आए बाबू ज्योति के आए बार व्रत भाग ले बन कनली में और हित बन समाज मरर मंजन सब पनियार बाबू के माँ के कहलखिन जे माता जी। अच्छा। अपने के बेटा के बार व्रत भाग लिया। आह से ने ओकरा लिए काज कर्म सूद बाद हुए परत ऐ ले हित बन समाज सभा लगा के बैसल छे महात्मा बाबा। ठीक छै समाज बाबा। ए हो समाज बाबा हो। बोल महात्मा बाबा बोल हो। हम ज्योति परियार की द्वार पर चलना छी, कौन रास्ता ज्योति बाबा? हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। ए हो अपने ज्योति पनियार के नाम लै छिए, अपने के केना जान पहचान से ज्योति पनियार से? ए हो समाज बाबा। बोलो महात्मा। ज्योति पनियार गंगा पैस के दोस्ती लगैने छियै हो। अपने से ज्योति पनियार्जन जन्म की यार छी और गंगा पैस के दोस्ती लगैने छी बाबा। हे महात्मा बाबा। हाँ। बाबू ज्योति कैलाधारी गोसाई बाबा आ धर्म के पनियार आ बरेलाचर में बनैने रही। आहा। बाबू ज्योति के ई गोसाई बाबा कहल के हे बाबू ज्योति अपने के भगवान आ पासमान कुल में जन्म दिल गई और नित दिन संगी बेगरिया के संग में सुगर चल लिए। जो ये काली काल कल युग में अपने धर्म के उच्चारण करबई। आहा। ते अपने के 12 मिनट के लिए कया के अपने बदल का देव। आहा। ए महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। और बाबू ज्योति के कहल के निर्मल कया बना के और ये धर्म के उच्चारण कल युग में अपने करी हो। आहा। और बरेलाचर में बाबू ज्योति के कहने रही जे हे महात्मा बाबा हे बाबू ज्योति अपने पोपी पुनगरी में धर्म के गहबर निरूपण करी हो। एक दिन न एक दिन अपने के दरवाजा पर जइबई जो पहचान क्या लेबा अपने के 12 मिनट में कया के बदल क्या देव। आहा। जो अपने पहचान नहीं करब हे पनियार बाबू 12 मिनट के बदला 12 वर्ष बिना जल के बन के ली। आहा। हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। बाबू ज्योति बन कनली से लौट के नहीं आल। समाज बाबा बात सत्य कहलिए। सखा समंदी 10 महीन सारा कुटुम हैया हो। बात सच्चे महात्मा बाबा। यार क्या गौरव विपत पड़ गई बन खेदली के चल गलैया। आज जो यार के द्वार पर हम नहीं जाए छियै 12 बरस 36 जुग पर जो यार अइतै पता लग जतै कि ये गांव हमर यार याल रहे हमरा द्वार पर नहीं एलै। जन्म के कलंक हम बन जाम। हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। बात सत्य छियै जे यार के जो दुख विपत्ति पर लई अपने के जाना चाही यार के द्वार पर। समाज बाबा कौन रास्ता ज्योति पनियार के द्वार पर हे जेतै? महात्मा बाबा। हाँ। ए हो यार के मैं सपने मिले के लिए चाहे छियै। हाँ हाँ। हे महात्मा बाबा। हाँ हाँ। बाबू ज्योति के घर पर बुढ़िया माता जी और उनका धर्म पत्नी घर में छे बाबू। अच्छा। जो अपने यार के my से मिले के लिए चाहे छिए। जरूर चाहे छिए बाबा। यही पक्की सड़क देखे जा। अच्छा ई सड़क। हाँ हाँ। अच्छा। अही पक्की सड़क से चल जइहा महात्मा बाबा। ठीक छै, सुना। कुछ दूर दया साइड में पनियार बाबू के घर मकान लागे है। जय हो। आ, आ, अब चलिए मैं भेलिए बाबू सा। Oh, गुरु गोरखनाथ की जय हो। जब गोरखपुर से निकलिए तो गुरु महाराज कल की बेटा, जब तुम दीक्षा ली हो तो गुरु का पालन करना तुम्हारा धर्म है। आ सब आदमी ध्यान से सुनियो। गुरु महाराज जी कहने वचन देने रहे, अहाँ सबके सुनाबै छी। आहा, ए संत समाज बाबा, आई जे देखै छै 101 रुपया, दिव्यांशु बाबू, हिमांशु बाबू, जानकी नगर निवासी के लागैया। जय हो। आई मालिक के दरबार में 101 रुपया दान के लगिया।